कोशिश बग्गे बआ कालो होले बीटीआर सरकार जे ठो गठन मंजा ताके ला आदिवासी ही लेके का कुँड़ुख़ का साँवताल जनगोष्ठी लेके आसिन नंजर की नॉमिनेट मंजा ताके ला माने आसिन ओन्टे मंच नू ओक्तस करी। तो जे ठो अक्कु ती ईरकत ना आसी कोनो रोल मल्ला, माने विशेष बग्गे बआ कालो ना मट्टी प्रदान नना की आसी कोनो पावर मल्ला, कोनो खा खबर मल्ला। का नम्है एसटी मना गे आसी कोनो वॉइस मल्ला चिच्चका इन्ना गूटी। का नम्है जे ठो कास्ट सर्टिफिकेट लेके आस गे कोनो पावर मल्ला चिच्चका कि इन्ना गूटी माने प्रैक्टिकली आस नमा गे काम ननादस बोल के इन्ना गूटी खबर मल्ला करका और डायरेक्टली सरकार गने एमन मल्ला ओक्तचका। तो एम्है विश्वास उतना मल्ला विल्सन हांसदास गे, खाली नामे गे आसिन चिअन ओक्तचका ना, का आसिन एन्ने मेदा ओक्तचका ना, तो एम्है कोनो हुन्नु कोनो वैल्यू का ओन्टे प्रमाण गुट्ठी एन्दरा मल्ला। एम एन्ने सोच मंजा केरा एम्है कुँड़ुख़ जनगोष्ठी के। माने आदिवासी लेके, संताल लेके आसिन माने ओन्टे चेयर चिच्चर, नॉमिनेटेड चिच्चर, माने एदा गे एकला, किंतु काम कोनो पावर गे आस मल्ला चिच्चका। आंगे ती एम्है इदिम के विल्सन कांग्रेस दे एम्है आह्वान, ताकि आस जाके एम्है जे ठो इश्यू रई, नम्है आदिवासी लेके बीटीआर नू जे ठो नम्है आदिवासी रअदर, लेकिन नम्है लाइन पट्टा और नम्है एसटी और कास्ट सर्टिफिकेट लेके आस ताके तंग्है आवाज उठाबआ, माने बीटीआर सरकार होई के होले एम्है विश्वास रओ, हाँ, एमा गे जरूर सपोर्ट नना ले बीटीआर सरकार आसिन नॉमिनेट नंजा ताकि एमन आसिन काम नना गे अगुवाच के एम्है विश्वास रई। लेकिन इन्ना गूटी कोनो एमा गे प्रमाण मल्ला, काम मल्ला गे बड़का। आंगे ती एम्है अफसोस है। केरा 15 सितंबर 2022 नू आसाम सरकार और दिल्ली सरकार मिलरा ताके ला नम्है जे ठो राजकाचार विद्रोह ता संगठन आगे चुक्ति मंजा, माने शांति चुक्ति। ताके ला काउंसिल मंजा के काउंसिल नामे के नम्है आदिवासी वेलफेयर एंड डेवलपमेंट काउंसिल। तो सेकंड दफा नू रई कि नम्है एसटी करोन ही, एसटी मन्ना ही, किंतु इबड़े कोनो खा खबर मल्ला मंजका। और अदी रहचकी चा सेकंड दफा नू नम्है एसटी मन्ना ही कि 3 महीना ख़ोख़ा नू एसटी ही कत्था टू माने राज्य सरकार उत्थापन मनो, किंतु अदी कोनो खबर मल्ला। तो सरकार इदी नमन बकरा कमा उचकी चा का जरूर अदी इच्छा रई आदिवासी आसाम ता रओर गे माने एसटी चो ताके ला जे ठो मुनाफा करा दे। एम्है आंगे ती उतना विश्वास घटरा काला ली। आंगे ती एम्है तरती जे ठो आह्वान चिआ बेद्दा माने काउंसिल ता सदस्यरिन, बआ कालो नम्है सीएम, डिप्यूटी सीएम, का चेयरमैन, वाइस चेयरमैन, इबड़ा समेसन होआ ताके बतरे आवाज उठाबआ काउंसिल लेके, कारण नीम सरकार संगे जुड़ित रअदर टेबल टॉक नना, अगर नीम पोल्लादर होले, एम्है गणतंत्र हिसाब ती जेतरे एम्है संगठन रई, एमन होआ की टेबल नोक्ता, एम सा कत्था कमओ। किंतु आदिवासी काउंसिल तरती आरी तनिक जोड़ी तो का तनिक संग्रह एमा गे चिआ ओंगा लगो। कारण जे ठो ईरकम अक्कु ती ओन साल मंजा केरा, केरा सितंबर तक ई सितंबर। कोनो ओन्टे मंच एस्टैब्लिश मल्ला मंजका, ओन्टे ऑफिस मल्ला मंजका काउंसिल ही। हाँ? कोनो ओन्टे चेयर क्लियर मल्ला मंजका। तो सरकार एन्दरा नमा बेद्दाली, नमन नालता बेद्दाली बंदरा बेसे, का सचमुच नू नमन काम नू चिओ नमन, का नमन वोट बैंक कमाली, आंगे ती काउंसिल ती आलर हूँ का सदस्य तनिक तदारुख नना ताके काम तंग आगे बढ़रा गे। Assam Focus.